कंचन राज मुजफ्फरपुर। जहियहु पाढ़े मैया महरह कौअखिया गे, जहियहु पाढ़े मैया महरह कौअखिया गे, हमरा पटाबो हकौ बस के खलसिया गे, हमरा पटाबो हकौ बस के खलसिया गे। इस्लामपुर कंगर परवलपुर निकल गए है उल्टी टोपी वाला रे कहां जा रही? अब पूरा सीट खाली है, आइए उस्ताद गाड़ी स्टार्ट कीजिए। हमरा से कारो हकौ मीठी मीठी बतिया गे, हमरा से कारो हकौ मीठी मीठी बतिया गे, हमरा पटाबो हकौ बस के खलसिया गे, हमरा पटाबो हकौ बस के खलसिया गे। कंचन राज मुजफ्फरपुर। हमरा ले राखो हकौ सीट खाली करके गे, ऊपर चढ़ाबो हकौ हाथवा पकड़ के गे, हमरा ले राखो हकौ सीट खाली करके गे, ऊपर चढ़ाबो हकौ हाथवा पकड़ के गे। कबो कोका कोला कबो लहबो हकै लसिया गे, हमरा पटाबो हकै बस के खलसिया गे, हमरा पटाबो हकै बस के खलसिया गे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। गनमा बजाबे पान खाहै मगहिया गे, बड़ी तंग कारो हकै सौरा भरहिया गे। गनमा बजाबे पान खाहै मगहिया गे, बड़ी तंग कारो हकै सौरा भरहिया गे। राइटर नीतीश सब जान गेलै बतिया गे, हमरा पटाबो हकै बस के खलसिया गे, हमरा पटाबो हकै बस के खलसिया गे।